ओ विकास जी, कांई बात बणी है? अरे। के आज श्रोता ने बहुत बढ़िया राजा भोज री न्याय री बात सुणावां। हाँ। के भाई आपां केवां हां ज्ञान, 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 पण ज्ञान रो बासो है कठे? अरे। ओ ज्ञान कठे रेवे है, की जगह नी रेवे है, इणो ठायो की जगह है? हाँ। तो मारवाड़ी भाषा रे मांयने कह्या करे ठायो। अरे। तो ज्ञान रो ठायो कठे है, की जगह ज्ञान रेवे है? अरे। तो इण वास्ते बहुत ही बढ़िया राजा भोज री आज न्याय री बात सुणावां श्रोता ने। हाँ सा। तो सब श्रोता ने कहणो सा, आपरो पहलो लक्ष्य है, जका ने चैनल सब्सक्राइब नी करेड़ो, जको चैनल सब्सक्राइब करना लो। अरे। वीडियो ने लाइक शेयर करता रहणो। अरे। और अपणा दो चैनल है, रावजी हरीश स्टूडियो और ऑफिशियल स्टूडियो। अरे। एक दिन ई माथे बात अपलोड करां, एक दिन इण माथे करां, दोनों चैनल माथे अच्छो प्यार दिखावणो। अरे। और अब श्रोता रो ज्यादा समय खराब नी करते हुए बात हरू करां। अरे। तो विकास जी, आपणे को उण टेम में कांई बात बणी है। अरे। के उज्जैन नगरी रे मायने राजा भोज राज करे है। करे है। राजा भोज आपणे को मुलकां चावो। अरे। अकल रो बड़ो उजागर। अरे। और ज्ञान रो सागर। अरे। कला रो आपणे को बड़ो पारखू। अरे। बड़ो शीलवंत। अरे। प्रजा री बहुत अच्छी आपणे को रिछपाल करे। अरे। और राजा री आपणे को राज रे मायने प्रजा बाप री जगह राजा रो आदर करे है। अरे। अर मन करे जको ई राजा हूँ आई परो निर्भय वेन मिले। अरे। राजा हूँ भेंट पूजा करे है। अरे। और राजा बरोबर ही आपणे को हगळा हूँ मान राखे, बतलावण करे, हथाई करे। अरे। अर खुद एकलो ठोड़ ठोड़ जा परो अर प्रजा रो है जको बांरो संताप है जको पूछे। अरे। किणे मायने कांई दुख है, किणे मायने कांई दुख है, उण सब बात रो राजा रात रात छदम बेस रे मायने फिर। अरे। और पूरी उज्जैन नगरी रे आसे पासे गांवां में एरिया रे मायने विकास जी पतो राखे। अरे। के म्हारी प्रजा में कुण सुखी है और कुण दुखी है। हाँ सा। और जिणो ही दुख हुण लेवे, उणी टेम पग में पगरखी घाले नी। और प्रजा रा दुख है जको आपणे को दूर करे है। अरे। तो विकास जी, इण प्रकार राजा प्रजा री पीड़ मेटे है। अरे। अर बांरी जो भी मनसा वे बा पूरी करे। करे। अरे राज दरबार रे मायने राजा रे बहुत बड़ा बड़ा कवि, अरे। ज्ञानी, बड़ा विद्वान, गायक, कलावान। अरे। अर अणूंतो ही राजा बांरी आदर मान करे। अरे। तो उज्जैन नगरी रे आपणे को राजा भोज रो अर दरबार हो नी। अरे। जकणे मायने सिरे आपणे को विद्वान। अरे। और सिरे पंडित ज्ञानियां रो बड़ो बेजोड़ अखाड़ो जुड़ियोड़ो हो। अरे। अर राजा भोज रा पंछी जिनावर धुराधुरी बड़ा चतुर और बड़ा पाठक हा। अरे। जैसो राजा हो नी, हाँ। जैसी राजा री प्रजा भी बहुत अच्छी ही। अरे। और उज्जैन नगर रे आसपास इलाका रा पक्षी और पंखेरू वे भी बड़ा ज्ञानी और बड़ा चतुर और बहुत पाठक हा। अच्छा। अब नित दरबार जमतो। अरे। अर ज्ञान री चर्चावां वेती। होती। तो राजा रे नाम रो घर घर उजास फैल्योड़ो। अरे। एक दिन राजा भोज पंडित और ज्ञानियां ने एक सवाल करियो। अरे। के भाई ज्ञान रो खास ठायो कठे है? अरे। आज राजा भोज कह्यो भाई पूरी सभा विराजमान होयोड़ी है। अरे। अर आज हगळा बड़ा बड़ा ज्ञानी सभा में बैठा हो, तो मने इण बात रो जवाब देवो कि भाई ज्ञान रो ठायो कठे है? हाँ सा। ज्ञान की जगह रेवे? अरे। तो दरबार रे आपणे को अन्न पाणी हूँ पाळियोड़ा। अरे। कवि और विद्वान तुरंत जवाब दियो। अरे। के राजा, दरबार रो परकोटो छोड़न ज्ञान रो और खास ठायो बाबजी कठे वे सके? अरे। आप राजा महाराजा हो। अरे। और आपरो ज्ञान है जको आ कचेड़ी जुड़ियोड़ी है, चारूं मेर परकोटो है। अरे। और इण सभा रे मायने जी ज्ञान रो बासो है। अरे। म्हाने और जगह कठी बासो लागे को नहीं। अन वांरे कहण रे मुजब सबसूं सिरे तो भाई ज्ञान रो ठायो राज दरबार ही हुया करे। हाँ सा। पछे किले रा परकोटा, उणे बाद रे मायने गढ़ रा कांगरा। अरे। पछे है मोटी मोटी हवेलियां। अरे। जठे धन और सत्ता वे नी, हाँ। उठे ज ज्ञान और कला रिया करे। अरे। आ सभा में बड़ा बड़ा विद्वान हा, बांरो कहणो ओ ही हो के राजा म्हे तो आ ही होचां के जठे सत्ता वे, अरे। और राज वे तो बठे ज ज्ञान और कला वे। हाँ सा। क्योंकि सत्ता बिना, धन बिना अर ज्ञान अन कला उपजे को नहीं। जठे आपणे को धन अन सत्ता हुया करे, अरे। बठे ज ज्ञान अन कला हुया करे। अरे। अर के भाई बिना अकल अरे ज्ञान रे धन और सत्ता रो अरे हंचे वे को नहीं। निरभागी और गरीबां में अकल और ज्ञान रो तोटो हुया करे। अरे। तो बांरे कने धन और सत्ता रो भी तोटो हुया करे। अरे। इणे वास्ते अब देखो जेड़ी राज दरबारी ने दिल में उपजी जेड़ी बात बताई। अरे। के भाई जो जो निरभागी है, गरीब है, बांरे मायने अकल रो ही तोटो वे तो ज्ञान रो ही तोटो वे। अरे। हैं, बांरे पाखती भाई धन नी वे और सत्ता भी नी वे, जठे धन रो सत्ता रो तोटो वे नी। अरे। बठे ज्ञान रो न कला रो ही तोटो हुया करे। अरे। आ बात कही विकास जी, अगला विद्वान एक ही बात ने घुमाई घुमाई। अरे। अरे भांत भांत मिसालां दे दे। अरे। अन राजा ने समझावण लागा है। अरे। अर आपने कोई इता विद्वान बद बदन केवे। अरे। तो राजा भोज ने इण बात रे माथे विश्वास करणो पड़ यो है। राजा कह्यो, लो भाई, अगले ही लोग केवे के भाई जठे धन सत्ता वे, बठे ज्ञान रो बासो वे। हाँ सा। तो इण नगरी रे मायने तो मैं राजा हूँ, म्हारूं बत्तो तो कोई धनवान नी। अरे। अर म्हारूं बत्तो सत्ता राज किणूं है को नहीं। परजा जको राजा ने खुश राखणे वास्ते। अरे। के आपां भळे कोई कह देवां के सा म्हां कने ठायो है तो भळे राजा आगे आगे कई हो सवाल करी। हाँ सा। न्या राजा रे माथे ढोळ दो जको आपां ने हाथ आवे को नहीं। बाकी तो पूरी सभा बैठी विकास जी, कोई नी बोलियो। अरे। पण उण सभा रे मायने एक बनमाली जी हा। अरे। अन बे घणी देर ताई तो बोला बोला अर बैठा ज्ञान रे ठाए री चर्चा हुणता रह्या। अरे। अर सेवट बांने बिचाळे बोलणो ही पड़ियो। अरे। और बनमाली जी राजा भोज ने देखर बोलिया, अन्नदाता। अरे। अन राज बीच रे मायने आपने को अर मने बोलणे री ऑथोरिटी लेऊं मैं आपरे कनूं। अरे। अर सभा री हथाई चले, मने बीचे नी टोकणो चाहिजे। अरे। पण फेर राजा वाईज बात, थां लोगां ने 1000 बार समझाई दिया। अरे। के अन्नदाता मैं नी हूँ। अर थे हो अर मैं तो भाई थां लोगां रो चाकर हूँ। अरे। बनमाली जी अन्नदाता कहन राजा ने पुकारिया नी। अरे। जणा राजा बनमाली जी ने कह्यो, बनमाली जी, आ काई बात करी, मने थे अन्नदाता केवो? अरे। मैं अन्नदाता नी हूँ, अन्नदाता तो आप किसान लोग हो। अरे। बनमाली जी हो, बाग रे मायने कित्ती तरह तरह री चीजां, फल फूल निपजान लावो। अरे। जणा अठे गांव रे मायने बाजार में ही बापरे, कचेड़ी में ही बापरे। अरे। तो भाई अन्नदाता मैं राजा नी हूँ, अन्नदाता थे किसान हो, म्हारी प्रजा हो। अरे। और थे खेत खड़ो, मेहनत करो, मेहनत कर अन्न उपजावो। अरे। अर अन्न उपजान म्हारी प्रजा ने अन म्हाने हगळा ने पूरवो तो भाई मैं तो राजा हूँ। अरे। राजपाट रो काम करूँ बनमाली जी, अन्नदाता तो थां लोग हो। अरे। इणे वास्ते हमके छो कह्यो, आगे हूँ मने अन्नदाता कहणो को नहीं। तो बनमाली जी आपरी भूल ने कबूल करी। अरे। अर हाथे रे हाथे भूल रो म्यानो ही दियो। अरे। के जुगां री अर बाण छूटती छूटती बापजी टेम लागी। अरे। क्योंकि आप तो इण हिसाब रा राजा वेगा जको अपने आपने अन्नदाता नी मानो। अरे। पण पुराणा ही राजा हुया जिते ही बांने म्हे सबां ने अन्नदाता कहता। अरे। अर घणा दिनां री बाणी पड़ियोड़ी अटके छूटे को नहीं। अर पछे वो आगे विकास जी केवण लागो। अरे। के ज्ञान रे ठाए री चर्चा सुणतो सुणतो मैं काठो खायो हो। यो हूँ। अब किणी एक ठोड़ ज्ञान रो बगीचो तो बापजी बायोड़ो हुणियो को नहीं। अर ना कठी आंख्यां देखियो। अच्छा। बागवान कह्यो, मैं ही तो मोटो वेगो, बाकी हगळा रा बाग बगीचा देखिया, फल फूल रा देखिया, धान चून रा देखिया। अरे। पण ज्ञान रो कठी बाग बगीचो एक जगह देखियो को नहीं। किणी एक ठोड़ ज्ञान रो बगीचो बापजी नी तो सुणियो ना देखियो। अरे। अरे पछे जोड़ करणी बिरथा है। अरे। कुदरत और ऋतुराज रो चमत्कार देखणी चावो नी। अरे। तो आप म्हारे बगीचा में हालो। अरे। बठे मैं आपने कुदरत री और रुतां रे प्रमाण काई काई चीजां बदले। अरे। मैं इणी वास्ते दरबार रे मायने हाजिर हुयो हूँ। अरे। अर आप म्हारे हाथे हालो, मैं आपने बताऊं। अरे। आ बात की विकास जी, उण टेम रे मायने राजा रे आगे हैंगां ऊं अच्छो ज्ञानी पंडित हो। अरे। उणने आपां काई कहां, हैंगां ऊं ऊंचो पंडित व्हे, उणने कहां माघ जी पंडित। अरे। अबे अच्छो ज्ञानी माघ पंडित ने ले परा। अरे। ए राजा भोज उणी पलक आपने को पाळे ज बनमाली जी रे हाथे अर बगीचो जोवण वास्ते बहीर वेगा है। अरे। तो बगीचो आपणे को उणी ज नगरी हूँ 5 कोस अळगो हो। अरे। अर माथा रे दिन चढ़िया वे तीनूं ही जणा बगीचा में जान पूगा है। अरे। भांत भांत रा सोरम अरे भांत भांत रा रंग आपणे को बगीचे रे मायने। अरे। अरे हरियल धरती। अरे। अरे खोळे आपणे को नी नी वेजड़ा रूपाळा फूल झूमता। अरे। अरे कुदरत रो कांई चमत्कार देखे राजा आपणे को उण बाग में। अरे। ए तरह तरह रा तो विगजी फळ, तरह तरह रा फूल। अरे। अरे मिनख रो एड़ो नजारो देखिए, आंखियां री जोत सुफल न सार्थक वे जावे। अरे। तो बगीचा रा फूल फल, अर आपणे को राजा री दीठ आपणे को, अर एकदम चापड़न लागी है। अरे। अर माघ पंडित ने घड़ी घड़ी आपणे को राजा अर बीने गुदेले के नीठ राजा आपां पाछा भीर हुया। अरे। हम देख लियो बगीचो, पाछा हालो। अरे। अर वे दोनों मार्ग नी भूल जावे। अरे। इण वास्ते बनमाली अरे पाछा साथे आपणे को चालणो कयो। अरे। तो राजा उणने बरज गया है। राजा कयो, बनमाली जी, थे हमें चलान आया ठेठ उज्जैन 5 कोस बगीचो छोड़न। अरे। थे हमें अठी रेवो, म्हे पाछा जाता रेवां। अरे। बनमाली जी कयो, रे बापजी, कठी मोटो रस्तो है, कठी डांडी है, थे भूल जावो। अरे। अर मैं हालूं, थाने पुगाई दूं। कयो, नहीं, म्हे जाता रेवां। अरे। अब बठूं बनमाली जी तो आपरे बाग में रेगा है। अन राजा भोज माघ जी पंडित रवाने हुया। अरे। अर विगजी कोस 1.5 पाछा रिया। अरे। अरे तो दोनों ही हाचाणी मार्ग भूल गया है। अब मार्ग भूलिया उण टेम आगे का मोटो गवां रो खेत आयो। अरे। अन गवां रो खेत राजा देखन कयो, रे पंडित, आपां जावता गया बगीचो देखने जणा तो भाई ओ खेत पहला तो आगे आयो को नहीं। अरे मार्ग होजण री गता गम रे मायने। अरे। अर बे तो हामी भळे मार्ग भूल गया। अबे लाचार वेई परा। अरे। अर चारी खानी वे मीट फेंकी, बैला रस्तो गियो कठे? अरे। ए अठी उठी देखण लागा विगजी, उण टेम में खेत री माठ रे माथे एक डोकरी ऊभी दिसी है। अरे। एकदम सफेद केस, मोरां रे मायनूं कुड़ियोड़ी। अरे। डोकरी रो माथो डिगमिग करे। अरे। अन चिड़ियाऊं डोकरी खेत रुखाळे, गवां रो खेत पाकोड़ो। अरे। अरे खने जावतां ई आपणे को पहला तो बा डोकरी हूँ जाय राजा अन पंडित राम राम करिया। अरे। तो डोकरी बाने दोनां ने आशीष दीवी। अरे। और कयो, बेटा, भगवान थारी हजारी उम्र करे। अरे। भगवान थाने जीवता राखे। राजा भोज कयो, भाई बूढ़ा मासा है, अर 70-75 बरां मायतां ने आईना है। माघ जी पंडित ही प्रणाम करियो, राजा ही पंडित करियो, प्रणाम करियो। अरे। तो डोकरी विगजी बढ़िया दोनां ने आशीष दीवी है। अरे। अन राजा रे तो मुळगो ही खटाव नी हुयो। अरे। अरे वे हाथ री हानी करन पूछियो, मासा, ओ मार्ग कठे जाए? अरे। ओ जवाब पूछियो विगजी। अरे। अन आपणे को जवाब दिया पहली डोकरी थोड़ी मुळकी। अरे। अरे पछे आपणे को बोखा मुंडऊं। अरे। अरे मुळक रे हमचे ही डोकरी। अरे मुंडऊं जाणे आपणे को तारा झड़िया वे। अरे। पछे डोकरी ऊंचो मुंडो कर। अरे। ए राजा रे हामी देखती बोली, बेटा, ओ मार्ग तो मने जे 75 बर हुगा देखती ने। अरे। ओ तो मार्ग तो अठी रियो, कठी मार्ग कठी जा को नहीं। हैं? के मार्ग ने जावतो मैं बेटा रे नी देखियो, मार्ग तो अठी है। अरे। पण इणे माथे बेवणिया बठऊं हगळा ई अर दुनिया ने छोड़ छोड़न जाता रिया। अरे। पण ओ मार्ग तो अठी है बेटा, मार्ग ने मैं कठी जावतो देखियो को नहीं। आ बात कही न राजा और पंडित जी अचुंबे रेगा। अरे। के बेटा मासा केड़ो जवाब दियो कि भाई मार्ग तो अठी जे, मार्ग कठे जावे? अरे। जावणिया बठूं जाया करे। अरे। पछे बा डोकरी बां दोनां ने पूछ्यो, थे हो कुण? अरे। उण टेम में दोनों जणा कियो, मासा, अरे म्हे तो बाट बेता बटाऊ किया करे। अरे। रस्ते ने बाट केवे, रस्ते बेवे नी बाट बाट, बाने केवे बटाऊ। अरे। तो मासा, म्हे तो दोनों बटाऊ हां। अरे। बटाऊ रो कयो विगजी, अन डिगमिगती हिलती घांटी हूँ, अर भळे बत्ती घांटी हलान डोकरी कयो, हाँ, हाँ, बटाऊ तो आज तक दो ही जो हुणिया, बे दूजा है। अरे। थे बटाऊ हो को नहीं। तो अब की बार माघ जी पंडित ने शंका करी। अरे। अर कयो, माँ, बे कुण है वो? अरे। मासा कयो, भाई सब दुनिया रा ई केवे कि एक तो चांद, अरे। अर दूजो सूरज है। हाँ। ए हमेशा चालता रेवे, ढबे को नहीं। पण आपणे को छिन वास्ते ये नी ठंबे है। अरे। अर बटाऊ दुनिया में एज बाजे। अरे। पण थे तो भाई बे बटाऊ हो को नहीं। आ बताओ थे कुण हो? अरे। जणा बे देखन बोलिया, मासा, म्हे हां पावणा। अरे। हैं? के म्हे हां पावणा। हाँ सा। जणा डोकरी बळे उणी बात बोली। अरे। हाँ, हाँ भाई, पावणा तो दो दूजा है। अरे। एक तो धन है और दूसरो जोबन है। अरे सा। धन और जोबन ने जावता वार लागे को नहीं। दुनिया रे मायने पावणा तो बेज बाजे है। हाँ सा। पण थे कुण हो, आ बताओ। हाँ सा। डोकरी कह्यो, थे केवो म्हे पावणा, पण पावणा थे हो कोनी। हाँ सा। पावणा है दुनिया में धन न जोबन। अरे। जको संत महात्मा ही भजन में न बाणी रे मायने गावे के धन जोबन माया पावणा दिन च्यारां आया। अर गरब करे सो गिंवारा, अर जावता नी लागे वारा। वारा। मासा कह्यो, भाई, मैं बर 75 लिया हूँ राजा। अरे। अर घणी भजन हुणिया, घणी सत्संगा हुणी, जागण हुणिया। अरे। अर बां में आ ईज हुणियो के भाई धन और जोबन है नी। अरे। ए पावणा है। अरे सा। पावणो पई तो कयम ही रुक जावे। अरे। पण धन जोबन कयम रुके को नहीं। असली पावणा तो ए है भाई। अरे सा। थे पावणा हो को नहीं। आ बात कही विकजी। अरे। जणा राजा और माघजी पंडित कियो, मासा, पावणा ही नी आगा। अरे। जणा कियो, माँ, म्हे हां परदेसी। अरे। हैं? के म्हे तो परदेसी हां। अरे। मासा कह्यो, हाँ, हाँ। अरे। थे परदेसी हो को नहीं। परदेसी तो बळे दो दूजा है। अरे। कियो, मासा, किया किया? अरे। मासा कह्यो, एक तो जीव है। अरे। और दूजो है पवन। अरे सा। आने परदेसी कह्या करे। अरे। देसी चीज वे जिको अठे रिया करे। अरे। अर परदेसी चीज वे जिकी बा अठे घणा दिन रह को नहीं। समय वे जिती देश में रेवे, देश री चीज वे बीने देसी केवे। अरे। अर हंस राजा अठे रो नी है। अरे। ओ परमात्मा रे भगवान रे घरूं ब्रह्म जीव बिछड़ियो जणा संसार में आयो। अरे। इणे वास्ते केवे भजनां में के मन परदेसी हुया रवाना, सुंदर काया पड़ी रही। अरे। आशाओं का हुआ खात्मा, दिल की तमन्ना धरी रही। अरे। तो मासा कह्यो, भाई मैं तो ए हुणिया दुनिया में। अरे। के परदेसी एक तो भाई है जको अपणे को जीव है। अरे। और दूजो पवन है। अरे। अर जीव अपणे को नव नाड़ी। अरे। अर 72 कोटां अपणे को जावे। अरे। जको निंगे आवे को नहीं। अरे पवन रे आसरे ज आ काया ऊभी है। अरे। अर किणी रे पाल्योड़ी ढबे को नहीं। ओ शरीर में जको पवन ही है। अरे। ओ पवन मायने है जिदा ऊभी है। अरे। पवन निकलिया पछे केड़ो देर कितनी अंतर्बली वे नी। अरे। उणी जमी माथे हा निकलिया पछे ऊभो को रही जे, शरीर केड़ो ही वो बने। हाँ। पड़नो पड़े के तो हो जणो पटक्योड़ो नी पड़े नी। अरे। उणी है कितो पवन है शरीर मूं निकलिया पछे बीने देह ने नीची पड़नी पड़े। अरे। तो भाई जीव और पवन रो ईज अपणे को सूक्ष्म अंग है। अरे। जको जाता दिसे नी। अरे। अर गिया रे बाद में पाछो आवे को नहीं। इणे वास्ते बेटा परदेसी तो ईज बाजे है, पण बेटा थे कुण हो, आ बताओ। अरे। जणा राजा और माघजी पंडित एक दूजा में देखे, कियो रे हाची हुई। अरे। माघजी पंडित ही महाज्ञानी, आपणे को होस्ता के नेड़े नेड़े में म्हारे जेड़ो कोई ज्ञानी है को नहीं। ए राजा भोज रे मन रे मायने घमंड हो। अरे। के मैं आपणे को 14 विद्या निधान, 14 विद्या रो जानकार हूँ। अरे। और म्हारे जेड़ो ज्ञानी हो जेड़ो लादे को नहीं। हमें भाईड़ा बटाऊ कह्यो तो मासा तो के बटाऊ ही दूजा। अरे। अर भळे आपां पावणा कह्यो तो के पावणा ही दूजा। अरे। परदेसी कह्यो तो के परदेसी दूजा, जणा हमें काई केवां? अरे। आपां हां काई? अरे। जणा ये देखर बोलिया, मासा, म्हे हां छेल भंवर। अरे। अब दोनां री नाणा बड़ा करेड़ा, बढ़िया कपड़ा पहरेड़ा, अंतर रा फवा लगेड़ा। अरे। कियो छेल भंवर कह दो जको मासा काई कही? अरे। ए बोलिया, मासा, म्हे तो दोनों ही छेल भंवर हां। अरे। मासा कह्यो, ना भाई। अरे। छेल भंवर तो अर मैं दो दूजा ही देखिया। अरे। कुण है? अरे। मासा कह्यो, एक तो अन्न है। अरे। अर दूजो है पाणी। अरे। आं दोनां रे गळे उतरिया ही आपणे को छेला ई हूजे। अरे। ए दो चीजां शरीर रे नेड़ी वे नी वे नी। अरे। केड़ो केड़ा छेल भंवर वे नी, बे मुरझाई जा। हाँ सा। पेट में टेम माथे रोटी जीम्योड़ी वे। अरे। अर तीनां मरदां रे पाणी पियोड़ो वे नी। अरे। जणा लारली छेलई हूजे। अरे। ए दोनूं चीजां शरीर रे मायने उतरे जणा भाई छेलई हूजे है। अरे। अर दो ही दिन ही गळे नी उतरे नी, तो हगळी जबरई आपणा कूं डोळे बैठ जावे। अर पछे थे छेल भंवर कीकर हुया रे भाई? अरे। साची बताओ। अरे। अर डोकरे कियो, मने बताओ थे हो कुण? अरे। जणा दोनूं देखन बोलिया, मासा, म्हे तो गरीब हां। अरे। ए कियो, छेल भंवर री के परो ने पताण दियो। अरे। अन मासा तो केवे छेल भंवर दुनिया में अन्न पाणी है। अरे। जणा म्हे आपां डोकरी ने कांई भणां कांई? अरे। जणा के भाई, जो सुख है गरीबी में, वो सुख नहीं है अमीरी में। अच्छा। मन लागो मेरो राम फकीरी में। माघ जी इसारो करन कियो, राजा, हमें ई कड़ी हूं निकळां तो निकळां। अरे। यूं कह दो साओ, म्हे तो गरीब हां। अरे। देखो आपां डोकरी छोड़। मासा कयो, हां, हां, गरीब तो भळे दो ही, दूजा ही जे हुणिया। अरे। कयो, मासा किया? अरे। कियो भाई, एक तो गऊ। अरे। गऊ रो जयो बैल है नी। अरे। उने आपां जठे बांधां जठे बंधियोड़ो रेवे। अरे। चारो नीरां तो नीर दां, पाणी पिए तो पाय दां। अरे। नियां बो धणी रे आसरे ज ऊभो रेवे, बो गरीब है, बिने जे चारो नेखां तो खाई, पाणी पावां तो पी, बाकी खूंटे रे बंधियो रही। हां सा। इणे वास्ते पहलो गरीब तो गऊ रो जायो है। अरे। बो बैल है अर दूजी है कंवारी किन्या। अरे। जठे माता पिता आपणे कूं बिने फेरो दे। अरे। अर जिण ठाये बांध दे पछे बा उण ठाये ही उम्र भर रही। अरे। चाहे गरीबी है, चाहे अमीरी है, चाहे जोड़ी रो पति है, चाहे नी है, चाहे सुख है, चाहे दुख है। अरे। तो भाई रे, दुनिया रे मायने गरीब तो दो ही ज हुणिया। अरे। एक तो गऊ रो जायो बैल और दूसरी बेटी। अरे। कंवारी कन्या। अन बळद बेचे, बळद ने बेचे। अरे। जठे ही बो हळ जोत ले आपरो काम हरू कर दे। अरे। गाडी खड़े। अर बेटी माईत देवे नी। अरे। उण घर ही ज आपरी सिधावे। अरे। अर पराया घर ने बा आपरो घर जाणे। हां सा। माईत परणान मेले बठे सब संदा वे, पति हूं ले। अरे। परिवार हूं ले, गांव हूं ले, सब संदा वे। अर पूरा आपरा माईतां ने, सखी सहेली, भाई भोजाई, परिवार ने छोड़न जावे। हां सा। अगले परिवार ने आपरो परिवार समझे। अरे। और बा धीरे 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 एड़ी घुल मिल जावे। अरे। जको जाणे अठे ज जाई जलमी है। हां सा। अर दूजा री मनसा परवाण चाले। अरे। अन बे भाई गरीब बाजे। अरे। पण बेटा थे कुण हो? अरे। जका दूजे री मनसा रे परवाण चाले नी। अरे। बे ज गरीब बाज्या करे, एक तो बळद। अरे। जो धणी री मनसा रे हिसाब बेवे। अरे। दूसरी स्त्री कंवारी कन्या जो पति रे हारिया रे कहणा हूं बेवे। अरे। बांरे कया बिना पांवडो ही देवे नी, बांरी आज्ञा हूं बारे निकळे नी। अरे। क्यों बा मान और मर्यादा रो ख्याल रखे भाई, आंरी आज्ञा में बेणे में ज आपां ने सुख है। हां सा। तो इण वास्ते भाई गरीब तो बे है। अरे। जको दूजा री मनसा रे परवाण चाले। हां सा। बे ज दुनिया रे मायने बेटी और बैल दो ही गरीब बाजे। अरे। पण बेटा थे कुण हो? अरे। जणा दोनूं कियो, म्हे गरीब ही कह दियो, म्हे कांई का? अरे। जणा बोलिया, मासा, म्हे तो निबळा हां। अरे। हैं? के म्हे तो निबळा हां। अरे। उण टेम रे मायने डोकरी, अरे कड़िया माथे हाथ दे परी। अरे। कर कमर पादरी विकजी। अरे। ए डोकरी बोली। अरे। के ना भाई, थे तो निबळा हो को नहीं। निबळा एड़ा वे। अरे। गज गज मोर है तो कपड़ा पेरने। अरे। आ कानां में हांकड़ियां ने मुरकियां ने आपणे कूं गळे में होना रा फूल। अरे। अरे अंतर रा सींकां लगायोड़ी जको पूरे खेत में मेकार आवे। अरे। थाने निबळा कुण के रे भाई? अरे। निबळा तो दो दूजा ही ज है। अरे। थे निबळा हो को नहीं। जणा कियो, मासा, निबळा कुण है? अरे। मासा कियो, एक तो लरड़ी। अरे। अरे दूसरो भाई भिक्षुक वे जको। अरे। ए लरड़ी रो जायो, नी तो किणी ने हतावे। अरे। अरे नी किणी रे माथे बो भार करे। अरे। और मारण वाळा रे सामी आपणा कूं फरड़ाटो ही नी करे। अरे। अरे गरीब ने भाई हगळा ही दुरकारे। हां सा। अर उनो जावे जठी घरां के जावे गरीब मांगने। हां। जठी लोग देखते ही उनो माजनो पाड़े। अरे। तो ही वो खूणिया सुधा हाथ जोड़े। अरे। ज्यांरो की बस नी चले। अरे। बे भाई दुनिया में निबळा बाजे। अरे। गेटियो बिचारो कांई नुकसान करे। अरे। बढ़िया उणने पाळे पोसे अर बाद रे मांय जके दिन ही मालकां रे जचे। अरे। उण दिन व्यापारी ने बेच दे। अरे। और व्यापारी चाहे अगलो चाहे आपरे उण माथे छुरी चलावे, चाहे तलवार चलावे। अरे। की करे तो ही बो बोलो बोलो ऊभो देख बकरे छुरी कटार देखते ही बीने ठा पड़ जा के मौत है। अरे। पण बो ना तो नाचा कूदो करे, ना आगो पाछो, बीने ठा के भाई आपणी तो मौत है। अरे। बो निबळो है। अरे। और एक गरीब है, किणी घरां के जावे, लोग किता माना पाड़े। अरे। पण तो ही बो लोगां ने कुणिया कुणियाणी हाथ जोड़ बकरे। अरे। और के भाई म्हारो की बस नी चले, मैं तो भाई गरीब हूँ, भिक्षुक हूँ। अरे। अर थारे घरे भिक्षा लेवण आयो भाई, थाने जचे। अरे। तो भिक्षा घालो। अरे। अर जचे तो मायनो पाड़ो, जचे ज्यूं केवो। अरे। तो बेटा, मैं तो आज तक दुनिया में ए दो ही निबळा हुणिया। अरे। एक तो भाई लरड़ी बकरी रे जायो। अरे। अर दूसरो गरीब भिक्षुक। अरे। थां दोनूं मने निबळा लागा को नहीं। अब एक जी मासा बोलिया, बेटा, अर हावळ थे हाच बात बतावो। अरे। अर थे हो कुण? अरे। निबळा मुंडा कहणा ऊं निबळा थोड़ी बाजे। अरे। थे निबळा हो को नहीं। उण टेम में राजा ने डोकरी री बातां अरे सुणे। अरे। ज्यों ज्यों विक जी राजा भोज ने अणूतो ईज आनंद आयो। अरे। अरे बे डोकरी रे ज्ञान रो छेह लेवणी चावता हा। अरे। राजा कह्यो, देखा देखणी आपां केवां जिणूं ई डोकरी पड़उतर देवे है। अरे। तो आपां इणो छेह तो लेवां। अरे। के मासा में कितोक ज्ञान है, कितोक नी है। अरे। कोई भी आदमी रो पतियारो लां जणे ठा पड़े है। अरे। तो राजा अपणे कूं डोकरी रे ज्ञान रो छेह लेवणी चावतो हो। अरे। अर अब की बार बो कह्यो। अरे। के मासा, म्हे तो धींग हां। अरे। धींग किने के? लांठा ने। अरे। अमीर ने। अरे। तो मारवाड़ी भाषा रे मायने विक जी धींग कह्या करे लांठूर आदमी ने। अरे। कहानी के भाई गरीब रे फिरे दोळो, धींग से रवे डरंतो। अरे। तो पुराणी मारवाड़ी भाषा रो भी एक शब्द है। हाँ सा। जको धींग कह्या करे अमीर लांठे ने। अरे। ए कह्यो मासा, म्हे तो निबळा हां को नहीं। तो के म्हे तो धींग हां। अरे। उण टेम रे मायने आपणे कूं। अरे। अब उण टेम में मासा थोड़ी दूर बोला रे। अरे। अर पछे उणी भांत बोलिया हां। अरे। हैं? के आ हां भाई, अर थे धींग हो को नहीं। धींग तो बड़े दो दूजे ही है। अरे। कह्यो कुण है? अरे। मासा कह्यो एक तो अबूझ। अरे। और दूसरो बाळक। अरे। अर आपणे कूं बीजो है जको कालो। अरे। हाव पागल वे नी। अरे। बो धींग है अबूझ और बाळक। अरे। ठीक है नी? अरे। अबूझ बाळक तो राजा ने ही नी माने। अरे। बो हैंगो धींग है। अरे। ठीक है नी? अबूझ वे अर बाळक वे बो राजा ने ही नी माने। अरे। अरे नी किणियूं बो डरे। अरे। बिल्कुल निडर हुया करे। अरे। उणरी निजर रे मायने नी तो कोई छोटो है। अरे। और नी कोई है मोटो। अरे। और कालो मिनख किने केवे? पागल ने। अरे। कालो मिनख भगवान रो ही आंकस माने को नहीं। काळे ही धींग ने आपूं टणकेल रो डर लागे है। अरे। अरे आपूं लांठो के जम बराबर हुया करे। अरे। जको नी किणियूं दबे। अरे। अर नी किणियूं ही डरे। अरे। धींग तो बेटा बे ईज बाजिया करे। हाँ सा। एक तो बालक और एक पागल। अब उण टेम में विक जी मासा देखन बोलिया, भाई मैं तो धींग दो ही देखिया। अरे। एक तो बालक। अरे। और दूसरो पागल। अरे। बालक वे नी। हाँ। जको ई आपणे कूं बीने नी तो कोई मोटा रो डर, नी कोई छोटा रो डर। अरे। अर जको पागल मिनख वे। अरे। वो भगवान रो अंकुश नी माने, आपां हमजणा तो भगवान तो डरां। अरे। वो तो केड़े ही धींग ने आपूं टणकेल रो डर लागे को नहीं। अर आपूं लांठो वे जम बराबर। अरे। जको नी किणी सूं दबे और नी किणी सूं डरे। अरे। धींग तो बेटा बे बाजे है। अरे। एन म्हारा हूँ क्यों भाई थूं आप है जको आपणे कूं खिलखोळा करो। अरे। अर सही सही बताओ थे कुण हो? अरे। म्हारे बूढ़िया री डोकरी हूँ क्यों भाई खिलखोळा करो आवी जी? अरे। सही सही बताई दो कनी कुण हो? अब आ बात कीवी। अरे। जणा राजा माघजी पंडित हामी झांकन इशारो करियो रे, मैं ही जवाब दूं, पर थूं कीं तो बोले के नी? अरे। के महाशय कियो के बोलो पंडित जी। अरे। कुण हो थे? अरे। पंडित जी कियो, मैं हां ठग। अरे। हैं? राजा कह्यो, गरीब देख नी देख लिया, लांठा देख नी देख लिया, पण डोकरी धारे को नहीं। यूं करो, आपां ठग कह दां। अरे। माघजी पंडित कियो सा, म्हे दोनों ही जणा मोटा ठग हां। अरे। मासा कह्यो, हां, हां, ठग तो भळे दो दूजे हीज है। अरे। इणे वास्ते भाई थे ठग हो को नहीं। उण टेम में मासा कह्यो, भाई थे ठग कोई नी। अरे। ठग तो भाई टैक्स आला अर बोपारी दो हीज होणिया। अरे। करसा तो बिचारा रात र दिन कमावे धोळे। अरे। अर आवे जको टैक्स आला टैक्स ले लेवे है। अर बैठा बैठा जीमे आराम हूं। अर दूसरा बोपारी जको आगले ने प्रेम हूं एड़ी कटार चलावे। अरे। एड़ो ठग है जको आपणे को ऊंचो ही आण दे को नहीं। कलम हूं आपणे को जचे ज्यूं खाते में लिख दे। अरे। अर ठग बकरे चीज ले जावे रिपिया री, खातो लिख दे 5 रिपिया रो। अरे। तो बोपारी ने टैक्स लेवणिया जको ऊपर आण दे को नहीं। अर बठे बेगार कढावे। अरे। जको अलग आपणे को। अरे। अर आपणे को लेवे चीज 1 री न मांडे 21, झूठा खाता लिखे। अरे। अर बड़े बाजार रे मायने है जको मोटा बिजनेसमैन बाजे। अरे। अर दुनिया में आं दोनों बता ठग भळे कुण व्हे सके? अरे। ठगाई करता जावे न भळे मोटा भळे बाजे है। अरे। अर जिका आपणे को हाचेला ठग कहीजे, पण थे ठग हो को नहीं। थे कुण हो भाई, आ बात बताओ। अरे। जणा राजा होची रे हमें कीकर करां? अरे। ठग कह्यो जी, मासा कह्यो, ठग ई दुनिया रे मांय दो दूजा है। अरे। टैक्स आला, जको भाई पुराणी टेम रे मांय बादशाही राज हो। अरे। और प्रजा रे माथे टैक्स लागतो, प्रजा तो कमावती। अच्छा। और बे आवता जको सब है जको खेती बाड़ी टैक्स लगाई परो वसूल कर लेता, जणा किसान तो धूड़ में ही कळीजिया। अच्छा। और दूसरा बोपारी जको ले जावता कितो ही न मांडता कितो ही। अरे। ए लोगां ने ठग ठग धन ले यो है। मासा कह्यो भाई बादशाह अर दुकान रे मायने वोपार करणिया। अरे। ए प्रजा ने एड़ा ठगे जको आगले धोळ दे पर भळे ठा पड़ण दे को नहीं। जणा राजा कियो रे कांई करां, है तो बोपारी अर बादशाह री मिसाल दे दी। हाँ। तो कियो मासा, मैं हां चोर। अरे। है कि मैं हां चोर। अरे। मासा कह्यो, हाँ, हाँ भाई, चोर तो भळे दो ही दूजा ही है। अरे। हैं? के चोर तो दो दूजे ही है, थां चोर ज्यूं लागो को नहीं। कियो कीकर? अरे। मासा कह्यो, दुनिया में एक तो है गुरु। अरे। और दूजो है वेद। अरे। कियो मासा कीकर? अरे। के गुरु तो भाई अज्ञान ने हरे। अरे। ठीक है नी? बा घणी बहुत महत्व री चीज है, पण बा चोरीजे। अरे। केड़ो केड़ो अज्ञानी वे नी, उणने कने बाण न ज्ञान दे। अरे। अन उणने हिये रे मायने चानणो कर ले, उणरो अज्ञान वे जको इंसान रो हगळो चुराई लेवे है। इणे वास्ते दुनिया रे मायने गुरु ऊंचो किणी पद शास्त्र पुराणां में मान्यो को नहीं। भाई गुरु है जको इंसान रो अज्ञान हरे। अरे। अर वेद है नी। अरे। जकने कने जावां आगले रे शरीर मायने केड़ी केड़ी मांदगी वे। अरे। केड़ी केड़ी बीमारी वे। अरे। अर मासा कह्यो एड़ी जड़ी बूटियां देवे। अरे। अर हळकी वे तो 5 दिनां, भारी वे तो 10 दिनां, 15 दिनां। अरे। और महीना रो एक कोर्स एड़ो देवे। अरे। अगले ने एकदम रड़ी रेक तैयार कर देवे। अरे आगले रे शरीर में बीमारी वे जको चोरी कर लेवे है। शरीर में काढ़ दे। हाँ सा। अर अगले ने भळे हटके ठा ई पड़े को नहीं। तो भाई शब्द तो है, अच्छा प्रयोग नी करिया दोनां वास्ते ही। अरे। पण मैं म्हारी आत्मा में भाई बूढ़ी मैं आ नी समझूं। अरे। वेद और गुरु, गुरु तो है जको अज्ञान ने चुरावे। अरे। और वेद है जको बीमारी ने चुरावे। अरे। तो हर चीज रा भाई दो अर्थ, हवा ही वे और उल्टे ही वे। अरे। हवो अर्थ करां जणा तो हवो अर्थ ही वे। अरे। उल्टो करां अर्थ जणा भाई उल्टो ही वे। और ये तो दोनों ही पूजनीय है संसार में, वेद नी वे तो बिगती बीमारी कुण मिटावे? अरे। और गुरु नी वे संसार में तो अज्ञान कुण मिटावे? अरे। मासा कह्यो, मैं बूढ़ी हूँ, मने शब्द आं वास्ते प्रयोग नी करना चाहिए। अरे। पण भाई संसार में मैं म्हारी आत्मा में बड़े रूप हूँ आने आ चीज मानूं हूँ। अरे। असली चोर तो आ ईज है। धन अर भितरी चोरी करणिया। अरे। अर बे चोर थोड़ी बाचे। अरे। कोई रो धन चोर ले जा, कोई रो बढ़िया घोड़ो ऊंट वे खूंटा माथूं रात रा खोलन ले जा। अरे। अर कोई रे ढंगरा पगरिया वे अर कुड़के माथे खोलड़ो, कई के अड़े ही वे सभा सोबत मांई ध्यान राखे लिखतरां री। अरे। अर पगरिया ही चोर ले जावे। हाँ सा। पण है भाई मने केवूं, अन क्यूं थे कणाकला दोनूं जणा रांदो हो? अरे। डोकरी कयो। अरे। अर कणा पूछण लागी, थे सही बतावो को नहीं? तो बेटा बाबा, मने क्यूं कणाकला रांधण लागा? अरे। अर बताओ तो खरी बेटा, असलियत में थे हो कुण? अरे। जणा राजा होची रे, मैं करां कांई, डोकरी तो जवाब ही नी दे। अरे। ए बोलिया, मासा, म्हे दोनूं ई हां बादीला। अरे। मासा कियो, हां, बादीला तो दो भळे दूजा है। कियो, किया है? कियो, एक तो नख अर दूजो केस। अरे। ए दो है नी बड़ा बादीला है, ज्यूं बाढ़ आ नी। अरे। नखां ने किती काट आ नी तो 10-15 दिनों बधिया बिना रह को नहीं। अर बाळां ने किती काट आ नी तो ऐ बधिया बिना रह को नहीं। तो भाई केस है नी, भली एकदम माथे ने गुड़न साफ कर दो। अरे। अर कीकर ही कर दो, पण 2-3 महीना में पाछा बिता रा बिता व्हे जावे। अरे। अर नखां ने किती काटो भाई, 10-15 दिनों भळे काट जिता रा जिता होय जाए। तो बाढ़ बाढ़ न भली काया हो जावो। अरे। तो ये भाई बधता ढबे को नहीं। जिण रो नाम है बादीला। अरे। आंरो बाद पक्को है, दोनूं है नी जको नी रुके। अरे। अरे थे एड़ो बाद है जको निभा सको। अरे सा। एक ही झटका रे मायने सीधा सणक हो जाओ, डोकरी कयो। अरे। थाने कने कठे बाद है बेटा? अरे। बाद निमणिया अर और हुया करे, बाद निभावणो नी, अरे, होरो काम है को नहीं। जणा कयो, मासा ने जवाब कांई दां? डोकरी कयो, थे हो कुण? अरे। ए कयो, म्हे दोनूं हां मतवाळा। अरे। अब डोकरी मां पूछी, थे असली बताओ हो कुण? जणा राजा देखन बोले, सा म्हे हां झूठा। हाँ सा। है के मतवाळा कया था तो ही मानिया कोई नी। कयो, मतवाळा तो भाई दूजा हुया करे। अरे। अर बादीला कया तो थांको बादीला तो नख न बाळ है, जणा मासा म्हे हां झूठा। हाँ। अब झूठा हूँ पहली बे कयो, म्हे हां मतवाळा, जणा मासा कयो, मतवाळा तो ही दूजा है। अरे। हाँ, एक तो भगत और दूजो है ज्ञानी। हाँ सा। अरे पियां नशो चढ़े और थोड़ी देर मायने उतर जावे। अरे। वो भाई नशो नशो थोड़ी है। अरे। बिना पियां मद चढ़े। अरे। और ता जिंदगी बिनो नशो उतरे को नहीं। मतवाळा तो दुनिया में बे ईज बाजे भाई। हाँ सा। एक तो भगत जको भक्ति रो नशो चढ़ जा नी। अरे। वो मासा कयो जिंदगी में उतरे को नहीं। और दूजो है ज्ञानी। अरे। उणने भी ज्ञान रो नशो चढ़ जा जको जीवन भर नी उतरे। अरे। मतवाळा दुनिया में मासा कयो बे दो ही बाजे, भगत अरे। और ज्ञानी। अरे। जको आपणे को एड़ो भक्ति रो भगवान रो नशो चढ़े। अरे। जको नशो हमें करां थोड़ी दूर उतर जावे वो नशो थोड़ी है। अरे। बिना पियां मद चढ़े ता जिंदगी नी उतरे। अरे। वो है हाचो नशो। अरे। मतवाळा बे बाजे। अरे। भगत है जको आठ पोर भक्ति रा नशा में रेवे। अरे। और ज्ञानी आठ पोर ज्ञान रा नशा में डूबोड़ा रेवे। अरे। अरे भाई, थे केड़ा मतवाळा हो रे? अरे। थारे मांई मने कीं मतवाळोपणो दीख्यो को नहीं। ए कयो, मासा, म्हे हां झूठा। अरे। मासा कयो, हाँ, हाँ, झूठा ही मैं तो भळे दो दूजा ही देखिया। अरे। थे भाई म्हाने झूठा लागो को नहीं। कयो, मासा, कुण है झूठा? अरे। मासा कयो, झूठो एक तो है अपने को पाखंडी। अरे। दूसरो है नास्तिक। अरे। कीकर के जको खाली पाखंडी है। अरे। पाखंड रूपी चोळो पेरियोड़ो है। अरे। वो है जको ही भी हावे कूड़ो, या अपने को झूठ बोले। अरे। और आपरा चेला चांटी बाने केवे के सा मैं भगवान रो भेद पूरो जाणूं। अरे। अरे कदी जिंदगी रे मांई नी। अरे भगवान ने हपने में याद करिया को नहीं। दूजो है जको नास्तिक है, वो केवे भगवान है ही कोनी। अरे। अब एक तो केवे भगवान रो भेद जाणूं। अरे। और दूसरो केवे के भगवान है ज कोनी, क्यों नास्तिक वे नी। अरे। वो भगवान ने नी माने। हाँ सा। तो मासा कयो, भाई म्हारी जाण में तो आंरूं झूठा दुनिया रे मायने दूजा कुणी है को नहीं। अरे भळे झूठा है जको दुनिया में हाच बाजे। अरे। अरे वे ही तो असली झूठा है। अरे। अरे थे तो नी तो हाच जाणो। अरे। अर ना बेटा दोनों ही झूठ जाणो। अरे। तो म्हारा ऊं थे मिसकरियां करणी चावो हो। अरे। जको हाल तांई थे करिया जावो हो। अरे। एन राम मारिया, अबे तो बतावो थे कुण हो? डोकरी कयो। अरे। तो राजा जाणियो के अबे डोकरी रे ज्ञान रो छेह आवण आळो है। अरे। अरे खुद ही मुंडे ऊं मसकरियां करन बतावे है। अरे। अर पछे कीकर नटेला? अरे। उण टेम रे मायने वो कयो के माँ, म्हे तो मसकरां हां। अरे। मासा कयो नी भाई, म्हारे बूढ़िया री मसकरियां क्यों करो? अरे। अर सही सही तो बताओ राम मारिया, थे हो कुण? अरे। जणा राजा कयो, आ कड़ी ठीक बताई। अरे। कयो तो जणा मासा हो, म्हे तो दोनूं मसकरियां हां। अरे। जको फिरां, अरे थारे जेड़ा कोई बूढ़िया देखां नी। अरे। जकां रूं बैठा बैठा मसकरियां करां। अरे। मासा कयो, आ हां, थाने मसकरी करणी आवे को नहीं। मसकरा तो बड़े दो दूजे ही हुया करे। अरे। राजा के रमकाळ हाची करी डोकरी तो। अरे। अर काढन ज्ञान में देवे को नहीं। कयो तो जणा मासा बताओ, मसकरा कुण है दुनिया में? अरे। मासा कयो, बेटा, असली दुनिया में मसकरा दो है। अरे। एक तो है रूप। अरे। और दूजो है करार ताकत। अरे। ए बड़ा मसकरा है। अरे। क्यों? के आपणा को ओळखिया केड़ा। अरे। दोनों ही मसकरी कर। अरे। अरे बुढ़ापा रे मायने नाठ जावे। अरे। ओ देख लो बोको मुंडो। अरे। अरे हाड़ां री जाळी। अरे। अरे तणियोड़ो उणियारो। अरे। दोबड़ी हुयोड़ी कमर। अरे। धोळा हुयोड़ा केस। अरे। अरे बायां रे आळा ज्यूं लटकता आंचळ। अरे। अरे आ कांई कम मसकरी है बेटा? अरे। आ कयो थाने ठा कोनी? मासा कयो, राजा, मसकरा तो दो है। अरे। रूप और जवानी। हाँ। देखो म्हां केड़ी मसकरी करी। अरे। मैं ही एक दिन यानी थे जेड़ा मोटियार हो नी दोनों ही। अरे। थारे जेड़ो जेड़ो शरीर हो। अरे। अरे रूप रंग करती नी इणगार। अरे। जणा अपना को बेवड़ो ले। अरे। और गांव मूं निकलती जणा घणा जणा देखता, वाह रे वाह भाई, कांई मोटियार बींदणी है, कांई भगवान रूप दियो। अरे। पण मिनख जाणे के वो आभा ने छेकलो कर दे। अरे। मोटियार वे। अरे। अर मांई ताकत वे नी, जण ताकत रा घमंड में मिनख होचे के मैं ऊभो ऊभो आकाश रे छेकलो कर दूं। अरे। एड़ो ताकत वे। अरे। पण बुढ़ापा रे मायने मुंडा री माखी उड़े को नहीं। एड़ी मसकरी करे जिंदगी रा तो दोनों ही जणा। हाँ। रूप अन ताकत। अरे। रूप जावे जणा तो मुंडो वे जा चिड़ियां रो आळो वे ज्यूं। अरे। केड़ी फूट रे वे, एक तो जवानी रो फोटो देखो बिकजी। अरे। अरे एक आगे बूढ़ा री उणियारो देखो, काच रे मायने चामड़ी ढिर जावे। अरे। के सफेद हो जावे, मुंडो चिड़िया रो आळो ज्यूं हो जावे। अरे। मासा कयो, बेटा, म्हां में मसकरी हुई। अरे। एक दिन मैं ही रूप री महाभारत बांचती ही। अरे। और ताकत एड़ी ही जको भैंस रे यूं थडो देवती नी। अरे। चारूं पग ऊंचा कराई देती। अरे। पण म्हारो डील देख परा। अरे। अर थाने ठा नी पड़े। अरे। के ए दोनों ही जणा मसकरा भाई म्हारे हाथे केड़ी मसकरी करी। अरे। और म्हारे हाथे कांई बिताई। अरे। आ देख लो, ए मसकरा दुनिया में दो है। अरे। ए एड़ी मसकरी करे जेड़ी दुनिया में कोई करे को नहीं। एक तो रूप और दूजी ताकत। हाँ सर। अरे डोकरी तो किणी बात रे मायने दोनां ने माघजी पंडित ने। अरे। और राजा भोज ने दाद दी को नहीं। अरे आज वे दोनों ही जणा अरे उजीण नगरी रो मार्ग भूलिया जको तो भूल गया है। पण आपणे को आगे रा आगे ज्ञान रा, अरे विद्या रा ही बाने मार्ग भूल गया। मासा एड़ा ज्ञानी मिलिया बिकजी। अरे। जको बारे आगे माघजी हिरका महान पंडित है, बे आपरो ज्ञान भूलगा है। अरे। अन राजा 14 विद्या निधान। अरे। बे ई ज्ञान भूल गया है। तो डोकरी तो बाने एड़ा भंवर जाल में उलझाया। अरे। के बाने कीं हूझे ही नी। हाँ। अन बरसां रो गुमेज। अरे। अर घमंड हो जको छिन में उतरगो। अरे। राजा भोज रो ही उतरगो। अरे। अर माघजी पंडित रो ही उतरगो। अरे। अन अबे इण आपणे को। अरे। अन मुड़ता रे पाण कीकर धाको धकेलां। अरे। राज दरबार रा पंडित अर ज्ञान रो कठे बास उठायो बतावता हा। अरे। अरे वो कठे जान लादो है। हस। मासा कयो रे, लोग तो कहता कि राजा ज्ञान रो ठायो आपरे गढ़ रे पड़कोटा में कचेड़ी में ज है। अरे। क्यों अठे सत्ता भी है, धन भी है। जठे सत्ता अर धन नी वे, बठे अकल रो ठायो थोड़ी लादे। अरे। ए राजा कयो, आपां तो ठायो होता आपणी कचेड़ी में। अरे। फिर ज्ञान रो ठायो कठे लादो? बूढ़ियां कने। अच्छा। असली ज्ञान रो ठायो कठे बिकजी? बूढ़ियां कने। बूढ़ा बडेरां कने, बाने घणी देखियोड़ी है। हाँ। घणी बातां रो नॉलेज है। अरे। ए राजा ओ जेरे राज दरबार में पूछ्यो जणा मोटा मोटा पंडित। अरे। अर ज्ञानी ठायो कठे बतावता। अरे। अर वो ज्ञान रो ठायो जार कठे जावता लादो। हाँ सा। तो राजा भोज रे गुमान री तो आज अर जबर भाई है की निकली। अरे। अरे राजा ने किणी कथा कमरे मायने अलूझोड़ी देख परी। अरे। एन अबकी बार माघजी पंडित बोलियो। अरे। के मासा, म्हे तो ज्ञानी हाँ। अरे। कि और कोई रस्तो नी मिलियो, तरह तरह री बातां कह दी। अरे। मतवाला ही कहन देख लियो, गरीब कहन देख लियो, रस्ते बेता अर ठेठ ऊं ठेठ आपां बातां हुणी जा। अरे। एन डोकर जवाब दियो ही जो। अरे। माघजी ओज्यो मगल मासा नी वळ जाय दांग, मैं तो ज्ञानी हाँ। अरे। आ बात सुणता ही अरे जीवणा हाथ रो लिलाड़ रे माथे छाजो। अरे। अरे बणाई परी ने डोकरी अरे मेणो देवे नी। अरे। उण मोसा रे सुर में बोली। अरे। के देखूं थां ज्ञानियां रो उणियारो। अरे। ओ हो हो हो, देख्या कोनी थाने ज्ञानियां ने। अरे। देख्यो कोनी थारो उणियारो। अरे। अर थोड़ी धूळ ताई आपणे को मक्सी मीट ऊं अर दोनां ने आपणे को हारी बारी उणियारो देख। अरे। अर बा डोकरी केवण लागी। अरे। को ज्ञान तो थारे सौ सौ कोस ही नेड़ो है को नहीं। थे बड़े दोनां ने ज्ञानी मानो। माघजी पंडित ने, राजा भोज ने डोकरी कांई कयो? अरे। के थे बड़े अपने आप ने ज्ञानी मानो। अरे। ज्ञान तो थारे हो हो कोस ही नेड़ो है को नहीं। है कि हो कोस ही नेड़ो कोनी। अरे। पण बेटा, इण वास्ते थाने दोषण देवणो बिरथा है। अरे। ज्ञानी तो आज दिन ताई अर मिनखां री इण दुनिया रे मायने नी तो कोई जलमियो, अरे। अर नी कोई आगे जलमेला। अरे। मासा कांई कयो, संपूर्ण ज्ञानी संसार में नी मिले, जको पूछां जकी बात बताई दे। अरे। इणे वास्ते बेटा संपूर्ण ज्ञानी नी तो दुनिया में आज तक कोई जलमियो, नी बळ जलम सके। अर आप किसी पर ही जाणो, अर वो ही ज्ञानी बाजे बेटा बाप, थे कीं जाणो ही कोनी। आपरी पराई रे मांई नहीं। अरे। अर थे को म्हे ज्ञानी हां। अरे। अरे घणो जाणनो ज्ञान री हेलाणी नी है। अरे। मिनख फगत एक ही बात ने जाणे, अर उणने आचरण ने मायने बरते नी, वो ज्ञानी है। अरे। मासा कयो घणी ज्ञान री बातां एकला ऊं जाणना ऊं कीं है को नहीं। ज्ञान ने सुणन भी ज्ञान ने हिया में उतारन उण बात माथे बराबर 100% बेवे नी। अरे। जणा उणो जमारो हुदरे वो ज्ञानी है। अरे। अरे हथाळी में रूंगता लादे, तो मिनखां री दुनिया रे मायने एड़ा हाचा ज्ञानी लादे। मासा कयो हथाळी में कदी बाळ उगे? अरे। कि हथाळी में दिन नहीं उगे। तो बेटा हथाळी रे मायने बाळ लादे तो दुनिया में एड़ो ज्ञानी लादे। अरे। ए डोकरी रो जवाब सुण माघजी पंडित ही लचकाणा पड़िया। अर तद राजा भोज जी बात ने आपणे को हंभाळी है। अरे। और कयो मासा म्हे तो हां हारियोड़ा। भाई और हमें कांई कड़ी केवां? हाँ। ज्ञानी कयो तो मासा कयो ज्ञानी संपूर्ण तो दुनिया में ही नहीं लादे, थे कठूं ज्ञानी हो? अरे। थारे सौ सौ कोस नेड़ो ज्ञान है ही कोई नी। जणा दोनों कयो सा म्हे हां हारियोड़ा। अरे। आपरे आगे हारगा, ज्ञान आगे। अरे। तो डोकरी तो अबे माठ झेली कोई नहीं। अरे उणी ज लटका में बोली के ना भाई, हारियोड़ा तो भळे दो दूजा है। अरे। एक तो है अपने को आसामी, अरे। अर दूजो है हाळी। कांई कयो मासा? अरे। एक तो है आसामी, दूजो है हाळी। मिनख आपरा आपा माथे वेतो तो भाकरां रो ही भार झेल सकतो। अरे। पण करजा रो बोझ उणने ढोळे बैठाण दियो है। आसामी किने केवे विकजी, जकने माथे हला पइया वियोड़ा। एक तो वो है लई हारियोड़ो। अरे। कितनी कमावे तो ब्याज ही दरीजे को नहीं। एक वे हाळी जको मालक रे दबियोड़ो वे, वो उमर भरी ऊंचो आवे को नहीं। मासा कयो, ए वे दोनों हारियोड़ा। अरे। और पेट री खातर दूजा री मनसा सूं हाथ पग हिलावण वाळा। अरे हाळी सूं बत्तो एन आपणे को हाळियोड़ो दुनिया रे मायने भळे कुण वे सके? अच्छा। अर बेटा दुनिया में हारिया नाम रो दो ही है। अरे। पण थे कुण हो, आ बताओ। अरे। मैं तो हारियोड़ा दोयां ने गिणूं, हाळी ने ने एक लेणेदार ने। अरे। अब थां बताओ कि थे कुण हो? अरे। ए रात तो बताओ मने। मैं तो खुद पूछ पूछ थाने हार गई। अरे। पण थारा सूं हाल ताई आ बात नी बताईजी, थे कुण हो? अरे। तो डोकरी री इती बात सुणी ही राजा ने रीस आई गिवी है। अरे नी माघ पंडित ने छेह दियो। अरे। अर दोनां सूं बत्ता आपने कुभर खिवां। अरे। अन भळे कांई वे सके। अरे। राजा भोज कयो, माँ, अन मैं तो है नी जको बिल्कुल भार खिवां हां। अरे। अर कांई बात माने जेड़ी बात तो डोकरी रो अर जलम ही हुयो को नहीं। डोकरी बोली, हां, हां बेटा, थाने भार खिवां कुण केवे? अरे। भार खिवां तो भळे दो दुनिया में दूजा है। अरे। एक तो है धरती। अरे। जको सब पापियां रो भार लिया ऊभी है। अरे। और दूजो है रूंख। अरे। धरती पापियां रो भार खिवे, अकर्मियां रो भार खिवे। अरे। अर उणी छाती फाड़न बीज कूड़े। अरे। अन वां बीजां रो आपणे को विनाश नी करे। अरे। जेड़ो न्हाके जेड़ो ही उगे, गवार बावे तो गवार उगे, बाजरी बावे तो बाजरी उगे। हां सा। अर अणगिणतरी नेपे दे परी, अर छाती रे माथे हळ चलावणियां ने धान हूं धपावे। अरे। आ है भाई भरखीवी। अरे। अर कण रो मण निपजावे। अरे। काळजा में ऊंडा ऊंडा खाडा खोदे। अरे। तो आपणे को धरती मीठो पाणी हूंपे। अरे। हीरा अर मोती होना जेड़ा अमोलक धन हूंपे। अरे। ठीक है नी? अर फळिया रूंख ने लोग भाटा बावे। हां सा। तो बिण बदले में मीठा फळ देवे। अरे। पेट किणी छेह देवे कांई? हां सा। भरखीवां तो है बेटा। अरे। अरे बाडियां रे बाथ रे मांयने बिचारा लकड़ी जळे, चालणो करे। अरे। भांत भांत रा जीमण पकावे। अरे। अन रूंखां रा बळीता ने बाळे तो ही फायदो करे। अरे। तो भार खीवण रो नाम आरो है बेटा। अरे। थारी बातां बातां रे मांयने खेत री रुखाळी पांदरगी मैं तो। अरे अचपळी चिड़िया, अरे नामी खेत म्हारे खावण वास्ते बखला दो। अरे। मैं थारूं बातां करण लागी जी, चिड़िया खेत खावण लागी। अरे। अब गोपण रो एक हड़ीलो उड़ाई परी। अरे। अन डोकरी भळे पाछी बारे खने आन ऊभी री है। अरे। तो डोकरी री बात हूं राजा ने अंगे ही रीस नी आई। अरे। अरे वो तो सामी राजी वियो। अरे। इण गुण रो ध्यान करने राजा कयो, माँ, अरे। मैं तो बिल्कुल शीतल हां। अरे। डोकरी भळे धीरे बोली, ना भाई। अरे। शीतल राखणिया तो भळे दो दूजा है। अरे। एक तो है बादी। अरे। और दूजो है तावड़ो। अरे। डोकरी रे मुंडे ऊंधी बात सुणी तो दोनूं जणा ने इचरज भरी मीट घड़ाई। अरे। अर उणे मुंडा हामी दोनूं जोवण लाग गया है। के बड़ा शीतल कीकर हुया? अरे। बादी न तावड़ो शीतल। अरे। डोकरा बात कीकर करी? अरे। तो डोकरी रे माथे आ कांई कुपाळी है? अरे। आ तो डोकरी कांई बछराक है? अरे। डोकरी अजे ज वांरी इचरज भरी दीठ रो भरम समझगी। बोली, बेटा, यूं छोटी मोटी बातां माथे इचरज करियां कीकर पार पड़ी? अरे। अर हाल थे जाणो ही कांई हो? अरे। घणी दुनिया देख ली है। अर थां तो मने, अर कांई केवती के दुनिया में शीतल अर चीज एक ही बादी है, दूजो तावड़ो। अरे। बादी आखी दुनिया रे पेट री दाज बुझावे। अरे। अर तावड़ो भाई अणमाप हाका निपजावे, दुनिया रो काळजो ठारे। अरे। इण वास्ते भाई ए शीतल बाजे, पण बेटा थे कुण हो? अरे। डोकरी कयो, तावड़ो नी पड़े तो पसलको पाके नी, जियां जियां रे नी तो हजारों जीव पड़ जावे है। इणे वास्ते अगनी है नी, जकणूं पकवान पकावे। अरे। और बिने लोग जीमे पकवान ने जणे काळजो शीतल होय जावे है। बाकी तो हां तावड़ो ही गरम वे। ठीक है नी? अगनी घणी गरम वे। अरे। पण अने सही तरीको हमजे जणे शीतल है। हां सा। अरे साधु बिना इती बातां कुण केवे भाई? अरे। अर आ सोचन राजा कयो, मांसा, मैं तो साधु हां। अरे। कांई कयो? साधु हां। पण डोकरी माने को नहीं। कयो, ना भाई, साधु तो भळे दो दूजा है। अरे। एक तो है संतोषी। अरे। और दूजो है अणजाण। अरे। जिण मिनख ने दुनिया में किणी बात रो लोभ नी है। अरे। अर नी तो धन रो लोभ, नी जस रो। अरे। ना भगवान रो, अर ना ज्ञान रो। अरे। वो है साधु। बिने किया करे संतोषी। अरे। अर वो तो पूर्ण ज्ञानी मिनख एड़ो संतोषी वे सके। अरे। के निपट अणजाण वे, वो संतोषी वे। अरे। दुनिया में भाई रे, मैं तो दो ही संतोषी देखिया। अरे। अरे जणा ही साधु बाजे। अरे। सिंझ्या फूलता ही अरे एक मामूली बात रो ही जवाब नी दे सके। अरे। अरे केड़ा भाई ठूंठ हुया हो। अरे। अबे तो डोकरी हामी हार मानणी हवळ है। राजा ने माघजी पंडित कयो, हार मान लो जको बात जम जाई। हां। नी या डोकरी काढन देवे को नहीं। अब राजा ने पंडित कियो, डोकरी हमें हार माननी ठीक है। अरे। आ सोच परा न पंडित आपने को काठो कयो वपरो। अरे। अर डोढ रे मायने कयो के मासा, मैं तो हाव मूर्ख हां। अरे। कांई कयो? मूर्ख। तो आ सुणते ही डोकरी लप देती री हमळ परी। अरे। अर बोली, आ इती ताळ माथो पचार अब जाव तो हाच बोलिया हो। अच्छा। दुनिया में मूर्ख तो फगत दो ही ज है। अरे। अरे एक तो राजा रो, अर बीजो राज दरबार रो पंडित। अरे। अर बिना कुण अर अलंकार रो राजा खुदो खुद ने भगवान रे बरोबर माने। अरे। अर राजा रा इण झूठ ने, अर उणरे दरबार रा पंडित। अरे। ज्ञान रा थोथा हवाला दे दे। अरे। अर हाच बतावे। हाँ। डोकरी कियो, हाँ, हमकाल बात सही कही। कही है। अन मूर्खां रा ऐ ज तो खास हेलाण है। हाँ सा। के दाणा नी वेता थकां ई खुद ने मोटो मानणो। अरे। अरे टुकड़ा रे खातर छोटे ने मोटो करने। अरे। अरे भाई बिना अपना को माडी ऊंचो चढ़ाई देणो। पछे वा राजा रे हामी देख अन विगजी कयो। अरे। के बेटा बाप, तू तो राजा भोज ने अर दूजोड़ो है माघ पंडित। डोकरी बाने ओळखिया। हाँ सा। और ओळख ने कयो, भाई तू तो राजा भोज है। अरे। अर दूजोड़ो माघ पंडित है। अरे। बेटा, थे मने कांई डोका चरावो? अरे। अरे मैं कोई राज दरबार रा पेटिया खाई। अरे। अरे इता बरखां तांई, अलेखां तांई आ उम्र थोड़ी कमाई है। अरे। म्हारी नजर सूं देख, अर म्हारे कानां सूं सुणो न समझो। अरे। राज दरबार रे मायने जको बे इवी बैठा राजा री होभा करे नी। अरे। अरे भाई बे म्हारी निजर में है को नहीं। ए दूजा री निजर सूं जोवे। अरे। दूजा री अकल सूं सोचे। अरे। अर दूजा रे कानां हुणन उण माथे विश्वास करे। अरे। बेटा, हाथां कमाई कर खावे नी। अरे। जका ने मूर्ख वियां ई पिछतावे को नहीं। आ मुड़ता तो निकमा और मुफ्त माल चरणियां ने ज छाजे है। अच्छा। ठीक है नी? जको आपरो खून पसीनो कर कमाई कर खावे नी, वो मूर्ख नी है, वो ज्ञानी है। अरे। आ कही तो माघ पंडित ने रीस आई आपने को। अरे। अर माघ पंडित रीस रे आपे डोकरी सूं अर जोड़ियां पड़ने वालो ही हो। अरे। के राजा उणने बरज दियो है। राजा भोज बरजियो और कयो के म्हारी बात हाव हाची है। अरे। अरे साच माथे रीस करणी बिरथा है। अरे। अन रीस करणियां ने मायने आ ई ज हाण होया करे। अरे। पण माघ पंडित मानियो को नहीं। कयो ए तो हगळी आपने को घोखियोड़ी अरे। अटकलबाजियां है। अरे। अन मैं सवाल पूछूं वांरो मासा जवाब देवे नी। अरे। तो इणे ज्ञान ने मानूं। अरे। अब माघ जी पंडित अड़िया डोकरी हूं। अरे। अर पंडित री बात सुणियां डोकरी ने हंसी आयगी। अरे। डग डग हंसन डोकरी बोली। अरे। के मने ज्ञान आपने को मनावणे अर आपने को करणो ही कांई है। अरे। मैं तो म्हारा हाल में मस्त हूँ। अरे। लोगां ने आपरो ज्ञान वे मनाया करे। अरे। ज्यांने कोई स्वार्थ वे। अरे। डोकरी कियो, मने कांई मनावो, मने कीं अर्थ है कोनी। अरे। तो ही थाने जचगी है। अरे। तो भाई पूछ लो और कांई। पंडित जी ने कियो, थे हला ज्ञानी हो। अरे। मैं जाणूं जको तो बताई दूंला। अरे। अर नी जाणूं जका रे वास्ते मने भाई नटताई अर हंको आवे को नहीं। अन भाई बापड़ो दो ही बेंत रो खटपटियो मिनख। अरे। अन इण ओछी कुदरत ने भाई जाण कीकर जाण सके। अरे। अर जाणण रो भाई भरम भले ही करो। अरे। मानखो है जको संसार रो पूरो ज्ञान ने जाण सके को नहीं। तो माघ पंडित इती ताळ सोच विचार कर। अरे। अर पूछ्यो के बता डोकरी। अरे। आकाश सूं ऊंची कांई चीज है? अरे। सवाल सुणते ही डोकरी भळे डग डग हंसी। अरे। और खोदियो डूंगर, अरे निकळियो ऊंदरो। अरे। डोकरी जाणियो मैं होच्यो कांई कीं ज्ञान पूछी माघ पंडित। अरे। अर भांग्यो भाकर निकळियो ऊंदरो। अरे। सेवट माथो पचाई। अरे। अर ओ कांई सवाल पूछ्यो है। अरे। जिणरो जवाब देवण में ही डोकरी कयो लाज आवे। अरे। एड़ा एड़ा सवाल रा जवाब देवती फिरूं। अरे। तो म्हारा ए रूपा जेड़ा धोळा केस। अरे। अर काळा नी आ जावे। अरे। हैं? अरे। म्हारी पोती ने हेलो पाड़। अर अठी आई परी न हमार बाई बिने पूछ ले बाई बताई। डोकरी कियो, मने कांई पूछ, म्हारी छोटी पोती ने आ बताई दे। अरे। तो खेत रे पाड़दी रे माठ रे माथे छा नी। अरे। अर आपणे को कड़ियां पाधरी करन डोकरी जोर जोर हूं हेलो पाड़ लियो है। हेलो मारियो, थोड़ी ताळ रे मायने एक आपणे को बिना कपड़ा पेरियोड़ी। अरे। अरे डोकरी री पोती छोरी आपणे को दुड़कल है ज्यूं दौड़ती आई। अरे। अरे ज्यूं गुड़कती बुढ़िया आवे नी। अरे। ज्यूं दादी रे पसवाड़े आन ऊभी री वी छोरी। अरे। और वा संतां मिनखां रे सामी टुक टुक झांकण लागी डोकरी री पोती। अरे। तो राजा भोज उण अबूझ डोकरी रो आपणे को, अर छोकरी रो आपणे को उणियारो देखियो, राजा होचण लागा। अरे। के आज तो भाईड़ा कावळ मारग भूलिया। अरे। अरे उणीज रो मारग तो वे जिण तिण रे मायने पूछन होद लेवता। अरे। पण डोकरी जको मारग पूछे ज्ञान रो बो भूलियोड़ा ने हर कोई ने मारग लादे कोई नहीं। अर बो मारग ज्ञान रो कीकर लादे? इता दिन ज्ञान रा ज्यूं धूम है जको आपां नी मारगां माथे अर वे घूम परान मारग छांटिया होकड़ मनावता नी। अरे। बो मारग आज बड़ो टेढ़ो ऊगो है। हाँ सा। अरे तो अज्ञान री डांडियां निकळ गई। अरे। डोकरी माघ पंडित रे हामी देखन बोली। अरे। के मैं तो इती ताळ में ही थारो हवाल पात्र की बेटा। अरे। एन पाछो पूछ। अरे। ए के पाछो पूछ। अरे। जणा पंडित कियो, डोकरी री पोती रे हामी देखन कियो, बोल। अरे। बता, बी छोटी छोरी ने पूछे पंडित जी। अरे। के बता तो बाया, आकाश हूं ऊंची कांई चीज वे दुनिया रे मायने? अरे। के छोरी अजे आपरा माथा माथे हाथ फेर परी। अरे। जवाब दियो सा, आकाश हूं ऊंचो तो अर आपणे को माथो है। अरे। आकाश तो आपणे सुबट नजरां दिखे। अरे। पण माथो कठी दिसे कोई नहीं। इण वास्ते माथो ऊंचो हुयो। अरे। आकाश ने तो आपां देख लां, इंसान आपरो खुद रो माथो नी दिखिया नी करे। हाँ सा। बा लड़की कियो सा पंडित जी, मने तो हेंगों ऊंचो आपरो माथो लागे, जो आकाश ने तो आपां ऊंचो झांकन देख लां। अरे। खुद रो माथो खुद ने दिखे कोई नहीं। माघ पंडित दूजो सवाल पूछ्यो के पताळ हूं ऊंडो कांई है? अरे। के बा डोकरी रे पोती जवाब दियो। अरे। के पताळ हूं ऊंडो है पेट। अरे। दोनूं टंक भरां तो ही खाली रो खाली। अरे। शाम रा जीमां सुबह खाली, सुबह जीमां शाम रो खाली। हाँ सा। इण वास्ते मैं तो जाणूं पताळ हूं ऊंडो पेट है जको कदी भरीजे को नहीं। पताळ तो रेतो घालां भरीजा, अरे। पेट जिंदगी में ही भरीजे को नहीं। तो पंडित पूछियो के गुड़ हूं मीठी कांई चीज है? अरे। के छोरी जवाब दियो। अरे। के गुड़ हूं मीठी जीभ है। अरे। पंडित पूछ्यो, पाणी हूं पतली कांई चीज है? अरे। छोरी जवाब दियो, निजर। अरे। तो माघ पंडित भळे कीं सवाल पूछण वाळो हो। अरे। उण टेम में राजा जी बरज दिया है। और कयो, वाह, हमें घणी आपणे मूढ़ता चौड़े करणे री जरूरत को नहीं। अरे आज आपां तो, अरे उजीण रो मारग तो भूलिया, जको भला भूलिया। अरे। जको कई दूजा मारगां री आपां ने होई मिल गी है। राजा कयो, पंडित आज तो मारग जोर भूला भाई। अरे। एड़ा मासा नी मिलता तो इतनी ज्ञान री बात आपां ने कुण बतावे? मासा तो ज्ञान री झड़ी लगाई दी। अरे। एन राजा पालियो तो माघ पंडित ने ढबणो पड़ियो है। अरे। एन पछे वो होळे सीख पूछ्यो, माँ, अबे तो म्हाने अर उजीण रो मारग तो बताई दो। अरे। जणा विगजी डोकरी कयो, बेटा, अरे। दुनिया में मारग नांव दो ही है। अरे। एक हाच रो मारग है और दूजो है प्रेम रो मारग। हाँ सा। ए मारग कदी जिंदगी में ही नी भूलणा। अरे। ए भूलिया तो थे कठे ही नी आपणे को डोळोला। अरे। दो मारग आज कहूँ नी। अरे। एक तो हाच रो मारग नी छोड़णो। अरे। एक प्रेम रो मारग नी छोड़णो। हाँ सा। ए दो मारग है। पछे ठेठ ताई डोकरी हाथे चाल परी। अरे। राजा भोज। अरे। और माघ पंडित ने उजीण रो आपणे को मारग बताई। अरे। और कयो, बेटा, इण रस्ते पड़ जावो। अरे। अर कठी थाने टळणे री जरूरत नी है। अरे। सीधा र सीधा थे उजीण नगरी में पूग जावोला। एन राजा और पंडित कचेड़ी में आया, दूसरे दिन कचेड़ी जुड़ी। अरे। अर पूरी कचेड़ी ने पूछे, बोला भाई, ज्ञान रो ठायो कठे है? अरे। अर अगली सभा आळा कियो, सब राज दरबार में कयो नी। अरे। राजा कयो, हाँ, हाँ। अरे। ज्ञान रो ठायो है बूढ़ियां कने। हाँ सा। बूढ़ियां ने जितनी समय देखियोड़ी है, जितनी ज्ञान री बातां देखियोड़ी है नी। अरे। आपां आटो नी जीमियो नी जितो बे लूण जीमगा। हाँ सा। तो बूढ़ियां री बात हमेशा मानणी। अरे। और हमेशा बूढ़ियां रे कहणे रे मायने बेणो। अरे। जको बूढ़ियां रे कहणे में बेवे बिगजी, बां मिनखां में कदी फोड़ो पड़े को नहीं। क्यों बूढ़िया कहे जिको बात हाची बात और सही बात कहे, कदी गलत बात कहवे कोय नहीं। तो श्रोता, आ राजा भोज री और बुढ़िया माँ री बात न्याय री आपने केड़ीक लागी, कमेंट कर जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और हमेशा अपणे दोनों चैनल हूँ जुड़ियोड़ा रहजो, ताकि आपने बढ़िया बढ़िया ज्ञान री बातां सुणने रे वास्ते मिलेला।